वाह। तब तक मिलेंगे किसी बहाने से। हाँ। फीका नीला संगीता मिल गई मुझे तो यारो। वाह। क्या लेना है जमाने से। वाह। विशाल। आओ। आज तो कृष्णदेव गवळणेमच छ रे। कृष्ण भगवान कच्चा। मन जाग छ कच नी, मोठी गाडी छ कच। हावनी। तो काय राहिला? कर विशाल, पेलो प्रश्न भिका महाराजेरो। भलामा काळो छ क लागो। भलामा काळो छ। सुंदर असो पिळो जरत भिका महाराज। वाह। भिका, सांभळ। ई भिकिया भलामा काळो छ, बडा सुदिया तेला पाडे वाळो छ। वाह भाई। ई भिकिया भलामा काळो छ, सुदिया तेला पाडे वाळो छ। ए भलामा रंगेन काळो छ, सुदिया तेला पाडे वाळो छ। ई काळो छ, ए सुदिया तेला पाडे वाळो छ। सुदिया ना आय तो तेल पाडे वाळो को। काई? म्हणजे दम आरो तमेन। जसो बालबच्चा पिवच गप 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 आणि घोळतच। घोळ दिने दूधच पड जावच बळबळाय। हानू एरोज तमारो। भलामा रंगेन काळो छ, पण ई माटी तेल पाडे वाळो सरळ मारो। काय करू आप बारक्या बारक्याच। काही खप काय। ई भलामा रंगेन काळो छ। सुदिया तेल पाडे वाळो छ। ए काळो छ, ए सुदिया तेल पाडे वाळो छ। ए नी कोकणी भलामान पकडी। वाह भाई। मारो मलडी वे आणि मोती एकडी। बोला, बोला, बोला। तुले माई लकडी घाले वाळो छ। सुदिया तेल पाडे वाळो छ। ए भलामा रंगेन काळो छ। सुदिया तेल पाडे वाळो छ। भलामा काळो छ। हा, पण सुदिया तेल पाडे वाळो छ। हा? किरण चव्हाण। हा। ए भाऊ सामुद 21 रुपयावर अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात विचार। हो। भलामा कतराई काळो रे दा। हा। मालेगामे कना। हा। भट्टी पाडच भलामार। हावनी। आमानीन। हो। जवा घडिया मुकळावच न हेटेती आकार सळगावच। सळगावच। भलामार तेल पडच। वाह। भलामारो तेल पडच। पण भलामार वापर करतू आई चाय। हा वा। भलामार वापर करतू आई चाय। जसो परपंच छ। हा। अन पंच माई जर भक्ती किदे। हा। तो भगवान छ। ई माईक ल, ई माईक। वो माईक। ई जमीन मार्क। हॅलो। हा। करण विशाल। हाव। जसो परपंच छ, हा। वरमाई भक्ती किदे तो भगवान छ। हा। बाबो। हाव। भलामा ढेर रंगेन काळो छ। हा, पण ई सुदिया तेल पाडे वाळो छ। हा? हावनी। विशाल। हा। भलामा काळो छ। संत को, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जीवाचा विसावा। प्रेम केन कळो? मार मासीर बेटी भेनेन। म पूछो फुफी। हाव। तू आवडी भली पीळ जरा छी संगीता आतरी। हा। पण काळे भूर भलामान का पकडी? वा, पकडी तो पकडी तो चार चार मनक्या मारच, मलडी तरी बाई वेईनी क लागो एकडी। मनक्या कनती वेईनी एकडी। वा। हा? हा। बाबा? हा। पण कोकडीन तोड नाके। हा। चालतू चालतू कलर भरगो टांडरो। वा। पीळ जरद रजेन काळ बणागो। बणागो। अब सवार तीळ संक्रांत आरीच। आरीच। 40 रुपया किलो ई कोकडी। हा। मुत्री कन दकान। वा। भलामा काळो छ। हा। पण 200 रुपया पाव गोडंबी। वा, 800 रुपया किलो। 800 रुपया किलो। 100 रुपया किलो तेल। 900 रुपया किलोर माटी। चलेगो। विशाल, तू कतरी गोडंबी लाय तो तार घरे डिलिव्हरी हुई जन? काई? अरे गोडंबी कतरी क्विंटल लाय तो? हॅलो। मार घर डिलिव्हरी वीज ना। हा? मग मार ससरेकर वाट लगा दिनो महाराज। का तार घर डिलिव्हरी जमेनी? हा, मग पेल डिलिव्हरी जायत बावडी ससरे साहेब। ऊस तो छपच आहे। हा। मग 3 क्विंटल लाय तो गोडंबी, 3 क्विंटल। कतरी? 3 क्विंटल। गोडंबी लाय तो? हा। केर सारू? मार साळीन दूध फुटी चाणू करे। कुणसी? हे कनी आता कुणसी कुणसी करू करीची। कुणस तार साळी मगो? 80 वर्ष घालून कर रेचन। फोकण्याची तू, कुणसी तार साळी। सेकंड हँड का दीची काय तू? किंमत करो रे हो। झडपच आहे, झडपच। मन झडपाय सारूच करो तू मै बी। मै कटवा कडाय सारू, हूँ काई केला हबाल? हा। मग क्रिंग मशीन चुक लागो। Crane machine. Crane machine चालच क्या पर ई दांडू। तार भजन बाकी छ आजी। ई भलामा रंगेन भारी काळो छ। बोला भाई। अब पॉइंट दे जाऊं तोरे। बोला, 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 बोला। स्वतः जीवेन बापू बाळो छे। दुनिया चले बाळे। भला मारंगे रंगा। दुनिया चले बाळे। आहा। दुसरो प्रश्न नीलाबाईरो। हा। ट्रक गाडी मोठ छ केलागो। हा। जॅक बारक्या छ केलागो। बारक्या छ केलागो। जॅक अतराज वटावच केलागो। वा। जॅक वतराज वटावच, पण वतराज वटायेम मजा कतरी छ। हावनी। ओ गाडीन मजा कतरी आवच। 22 टनेर गाडी वटावच डायरेक्ट। 22 टनेर गाडी जॅक वटावच। 18 टायर। आवडी गाडी कूक, कूक, कूक करच। वा। 18 टायरीन फेकच न वटान। हा? हावनी। आणि उई बी जॅक। हा। ओम सल्लू नाकणू लागत नीलाबाई एक आवडा आवडा। कसेना? वरसाई फरेनी फोकणी आऊ। हा? बोटी कसेर कुकडी? उ टॅमी छे खावडी। Tummy, tummy. उ नाकेरो छदरेम न हानू फेर आयरो। वा। टार, टार, टार गाडी जावच। उच, जतरा आटा निकळे ओतरी गाडी जावच। हा, उच। अब तू ढेर क्रेन मशीन कोनी रे? Crane machine. Crane machine. JCB. JCB रे। ओर वायर रोप म छूनी। हा। आणि मशीनेर टेरिंग कुणस? ये दी खिट्टा दोई हातेम पकडलेरो। हा। अंग लार, अंग लार। हा। तू खिटाप चालेवाळ ट्रेन छी। हा। जरा सुकर। पण तू ड्रायव्हर छी काय? कोण? तू? महाराज हातेम र दोई हातोडा ओ। बाई कती देखाय काय तमेन मशीन चलातो? हा, परमेदा देखे रे हम। काय? बाई मशीन चला री ती। पर निकळवडी, बाई मशीन चला, घाल दे केरी डिले पण बॅटरी। ये बाई मशीन चलातो आज काय? वन छेदी टांग करन बेसोडा झानू। वर सीट काय बारकी छ काय फोकण्या? मोठ सीट छन दोई सीटेर वचो दी तोट्याच हो। हो, हानू हानू करेर वो। अबे आंगलार लेर छेन काय रो? किंमत दात काढ रो तू। एक किती लार, एक होई, एक आंग आणि एक वच हुप करायचं ना ऊपर वचू। शेषराव विजय जाधव 51 रुपया, गोकुळ मंगू जाधव हमार काका एनु सोबत 51 रुपया, ओसोज विलास उदय सिंग जाधव, ओनूर सुपुत्र शरद विलास जाधव, एनु जाका बारीक छे, पण बाई अंग मारी तारीफ छे रे। गाडी मोठ वरो जाका बारीक छे, पण बाई अंग मारी तारीफ छे। ए गाडी मोठ भिया जाका बारीक छे, पण बाई अंग मारी तारीफ छे। गाडी मोठ छे जाका बारीक छे, बाई अंग मारी तारीफ छे। जाधव मोजरी। मालू जगदेव जाधव, रेवाळो मोजरी तांडा, ओर सामुती 51 रुपयार मानधन आयच। पाच फटफट। सुभाष तोपरच शांत छास। हाव। परलेर तो आकी मिचागी। सुधाकर तुळशीराम राठोड 51 रुपया, संदीप सावतराम राठोड माजी सरपंच, एनु सामुती 151 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, उंदुर अत्यंत भारी चालू विषय सुरुवात। वा। हानूच पिसा देते रो भेना, परबाती पिसा से मळ जाय वापस तमेना। तारडी छोकन खा। पिसार कमी, हमरी तू रे फोकणे। पिसार कमी छेनी मना, पण भेंडी माला माई नाव जाय यूट्यूब पे शेरो जना। पण 6000 रुपया कसे लेल दो? दी हिरो नी दी हिरो आज भेना। हिरो तो आसो मळो जे हरगार दातेरो। निरा दातच दकाज वरण बुक बम काई कस। केन बम काईची? केन बम काईची? तो ना। वारे महादेव, पार्वती छोडन बेटो एरो। हा। अन मारी डाडी वेत्ती कचो। कुण को तोन काट करन? उचेती बम काय जन डाडी काटोची तू। हॅलो। हा? आरवी, आनंदी, आराध्या, अनन्या, ये जाधव परिवार छोरी सामुती 101 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, बाई मनक्या सेवेन पिसा दो। हा। तमार नामी यूट्यूब पे परबाती मोजन पिसा लेलो मारकंती। वापस। पिसा, पिसा कोज मत, पिसा खूप कमाय विशाल म। माथे लट्टा छेवत राख। हा। परगाळ म येन मुंबई गोतो। पण 5500 रुपयान देरेत का कोण लिहितो तेरे तारीख? थांबनी ती तारीख तारीख करू करूची। ए, सुभाष। मार भोजाई मन फोन लगाई। कुणस? मुंबईती। कुणस तार भोजाई? मुकेश अंबानी कोरी। नीता अंबानी। नानक्या केलागो। हा। खूपच आवडीच केला, तू डिग्र्या केलागो। तोन केला? पण तू काय किदो? संगीगत जाय दिनी म्हणा। कहा? थांब कलानी। वायर पत्रिका दिनी विशाल मन। तो ना? हा। केर वाया गोतो? माडी धणी रे, केर वाया गोतो। एकडा केत म्हणून मग। कुछ केर भाई आप। नीता अंबानीर कुंडारे। काई छ ओर नाम? टांडो सळगावाजी आवगो काय हाती? अरे कमी पिनी बिडी रे तू। सारी भुंजागी नी कुडी। हा, हा, काई करेस नी तो। असे मोठे मोठे चले मशीन मोठा आई जातन। तो लारे टायरेम दाबोचू। म तरी जरा खान चलाई 2-3 किलोमीटर। तो उ खुटा लारई वेनी ना आंगई वेनी। वटान फेक दी आंगेर खोरामन, विचकाऊ करीस ऊपर। खोरा काई नानक्याच काय होतो या। मग पाईपेन पकडन लचून जाऊ, मार छोड, मार पकड पकच। हे चाल। घरची। अशी तो बेसनी। झाडं भेटोच काय वर करनी? तू परत फेर ये ना। वोवडी तो का? विशाल, पण भलाई बोलली ना? बोलूच रे। आयो गो। काय चरको लागो काय मरच्या? चले गो तार भुजाई कर। हा, सुभाष राठोड मार भेनोई, संगीताबाईर गाडी डरावर। देख कतरा पुटेर जसो डरावर। गाडी दबावस काई? सुधार छोर हसबर। साहेबराव पवार भेंडीमाला। हा, साहेबराव पवार भेंडीमाला। लायसन्स तार का ना? हा, गाडी चलायर होती पूछ रोज। देख, हा? स्वतःच काय? बकम गाडी चला मेलत बजी। एखादा नाहीच मारी गाडी पण। एकदम कसे नाही पिसा दे। ड्रायव्हर लांबोच जरा। गाडी दाबतोय बी नी। गाडी ओढ छे। अरे तम कचरे गे जागा बारीक छे। बाई, ए भैया। ए बाई कसा रसे रूपवान। पती बिना छेनी ओन मान। बोला, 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 बोला। दकाय ना बारीक खारीक छे। गाडी ओढ छा जागा बारीक छे। आहा, विशाल। हो। म वावडी खोदेन ट्रेक मशीन लायो। Crane machine. हा। मोटरच मारो कोकल्यान। हा, 50 फुटेर खोरा रो ओरो। हा। पण वावडी अशी जाग खदाय म। हा। जद पाणी खोद खोदन मोकळो कर मेलो काळा खडक। हा। वो पर भिडाय वर। भिडाय। जू धडक मार जू अंगार पड। कहा? क्या है? तू कधी खडक खोदो छी कोनी? आची आची सबले टूटन चली गिन काय? फोकन्या। मग घरती चाया बाटीला असतोर मशीन आळो धासगो। मशीन दम पकडी कोनी हो। ट्रेन मशीन सकट ढेर। पण ओरिजिनल पोलाद छेनी हो। लोखंड सु। वावडी कत खोदे लागू। वायर रो लांबो चाळचो ना। झुमक्या वाल्यानंच उंडो पाणी ऊपर लाणू। ई काय छे आवडा फुटबॉल ले नी डगरो हिंडे भुकाई। ई वली वलाई बीडी तीन वेळा पियाळो। हा, हा, एक माचीस आणि एक डबी पुरे तो रातभर। ज्ञान छ कस तारकन। कतेर ज्ञान छ? हा। आज तो वेदर तार सोबतच। आज मरेन न मारेन तयारच छु म। तमेन दोई न झडपू तो मन कत। हा? तार काई सीतार प्रश्न कोनी? हा। सीता। सीता सा। अरे दुरून म्हण ना। प्रदीप राठोड कातखेडा। ड्रावर, पण ड्रावर शेत पिसा आहे तो नी, अब एक सोयती। कारण ड्रावर उद्घाटन वेरोच नी। 21 रुपयार मानधन आयच। वा। कारण विशाल, हा। सुंदर असो कार्यक्रम चालू छ। वा। बाबो, औ। एक तांडे मारवाडी मरगो। कुणसे? अरे तू हाय ना हा कनी रे, कुणसे? भेंडी मालाम क। मारवाडी मरगो। मारवाडी मरगो। वा। रोयन कोई छेनी। हा, हा। तीन डोकरी निंदाणेन जारी। कत? पटल्यार। माडी धणी वावरेम कत। पटल्यार वावरे। पटल्यार वावरे। जना सरपंच पटल्या नायक कारभारी पूछे, फुपी। आओ। तम निंदाळेन जारी छो कला, काई मजुरी छ? 300 रुपया छ रे बेटा कला। रोयेर 500 दूचु कला म 500। बाप रे। हा। रोयेर 500। रोयेर 500 दूचु कला। वाह। घर बाटी लान मेल दिनी। मेल दिनी। भिका सरीक वेंडो डोकरा रोंदुरो। हा। डोकरी 80 किलेर अन डोकरा 100 ग्रामेरो। हा। ए, बाटी समाळ कला, म रोयेन आऊ, ई कला म आऊचु कला। हा। आ मर्दा गिरदा वटाय। वटाय। डोकरी गी। गी। मारो रे। हा। वकील इरेना। आजेर भजन दिटो तो? हा। संगी कच, सामडी बाई भजन। हा। सामडी बाई भजन। काई झाड बेसरीच, काई खासरीच। काई मेळत छे। हानू कना करच बाई मनक्या? कना? संडासेन बेस जरा। काई चरको खाल दिये। हा। कुकरन करत? वाव चाहत। सामडी बाई भजन। हा, हे ऍक्शनचं महाराज म्हणते। एक आवच। कतको सुदिया। हा। मुच्छ काय होणं? मुच्छ काय होणं? तार का खतरनाक है। दात तो देखो, जेसीबीर खोरा आवडा आवडा। काई करीची? सीते सीते करतो हिंडीची, काई करीची? मनक्या कवडाय रे, एकलई जमेनी रे। का? जोड चाव साळो। गमेनी। गमेनी रे। नकळ तू थांब रे छोरा, खास गोळी मोळी गेली वडी रे। ठुक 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 ठुक। आवडी खासी आरी जन ठंडे कशेन आहे तू? हा? हा। कर विशाल? हाव। हसी मजाक कर, भजन बंद कर। बंद कर। भजन पॉइंट लावचू। ज्ञानेर बोल। आणि एदुर सारू भजन मेल जाऊची। हा। ए गया जबाती डो छेटी रे मनक्या। ए गया जबाती डो छेटी रे मनक्या। हा, महादेव किशन राठोड, हे भाऊ सामू 51 रुपया। चालू विषय। शरद विलास जाधव यांना सामू 51 रुपया मान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, बोला, राजेंद्र बारी चालू विषय सुरुवात। ए गया जबाती डो छेटी रे मनक्या। ए भैया। ए छेनी हात मुंडी मारा दादा। हा भाई। नाक डोळा काना छेनी ओनाय। बोला, बोला, बोला। वाडी डो छेनी रे मनक्या। वाडी डो छेनी रे मनक्या। ए छेनी हात पग मर्दाना। हा भाई। मुंडी छेनी मातो आवाजी ओनाय। बोला, बोला। वा भाई वा। ओ चाला रे चाटे चाटे रे मनक्या। जबानी डो छेनी रे मनक्या। आहा, एक अजब दिटो छेटी ती रे मनक्या। मर्दा चाला वाटेती। भिका महाराजेरो प्रश्न छ। हा। मारवाळा मार याडी वेत्ती बाळातीन? तानी। तानी। हा। जना मार बाप वेत्तो कोनी कला काहीतरी को। तू मायान बेस करन केलं 3 वर्षारू। हाव, माईच बेटो तो ढेर। चालू विषय पंजाब गोविंद राठोड सोसायटी अध्यक्ष एनु सामू 51 रुपया, बाळू तारासिंग जाधव डीलर एनु सामू 51 रुपया, ओसो शेषराव विजयसिंग जाधव एनु सामू 51 रुपया मान मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। कारण सुंदर असो प्रश्न नाको। तार याडी तानी वेत्ती। ओर याडी वेत्ती सुवाडीन येन दूध पराई कच। केर याडी? मार याडी। तानी वेत्ती। तानी। दूध तोन पराई। पाईपलाईन किती भिकार गामेन? तार याडी तानी वेत्ती, येन दूध पराई। हा। समज गो? हा, करण विशाल। तार याडी जीवत छ काई? मार याडी काई लेणो सर तोन? पुछले वाते तार याडी राम। तू भिकार। बाई गीत कसो बोली? कसो बोली? मिठो दाग बोली। राजाराम जाधव कारभारी ये तांडेरो। हा, ओर सामू 51 रुपया। संगी मारच कला घुतिया। हा। अब संगी घुतिया कसेन मारिये मन? कसेनच मारिये? आ येदून आचे गीत आहे नी। हा, हा। निर्रा लोक ती कजिया करे। वाह। हा। हा, हा। ए श्यामळी बाई भजन। थांब रे। थांब रे। मारे बंजारा समाजेर संस्कृती याडी एक गीत बोली। हा। समकी याडी बोलन गी। हा। असे गीत कोनी बोली हो। हा, हा। हा? कुणच बोली? कुणच बोली? वा। बाया रे चांदा तारा दिसितळ तू, बाया रे चांदा तारा दिसितळ तू, बाया रे। चांदा तारा दिसितळ तू, बाया रे। ए चांदा तारा दिसितळ। बाया रे चांदा तारा दिसितळ रे, बाया रे। वा भाई, वा भाई, वा भाई, वा भाई। चांदा तारा दिसितळ रे, बाया रे। चांदा तारा दिसितळ रे, बाया तू। ए चांदा तारा दिसितळ रे। बाया रे गंगा जळेती निर्मळ तू, बाया रे। हा। गंगा जळेती निर्मळ तू, बाया रे। गंगा जळेती निर्मळ रे, बाया रे। ए गंगा जळेती निर्मळ रे। बाया रे दुखियारी अरजी सांभळ तू, बाया रे। वा बाई। ए दुखियारी अरजी सांभळ तू, बाया रे। दुखियारी अरजी सांभळ रे, बाया तू। ए दुखियारी अरजी सांभळ रे। बाया रे तू सोनो हम पितळ रे, बाया रे। वा भाई। तू सोनो हम पितळ रे, बाया रे। तू सोनो हम पितळ रे, बाया तू। ए सोनो हम पितळ रे। ओ, आसू आयनी बाईन। आहा। सांभळ सुदिया। वा। काढू खोतिया। वा। पिंजरो मारो गाव। गाम छ। हा। अकोला छ जिल्हा। संगीता मारो नाम छ। ठीक छ। वा रे वा, खोतिया काढेवाळे। ठीक छ या। पण म कूचू। हा। आच्छे भले झाडेन भाटा माळणू कशेन? हा, मार दिनी आबा, मार झाड मार दिनी बाबा। हा? हा। करण विशाल? हा, पण वंदेन मालूम छे कवे जर झाडा चोको। कोण? वंदेन। अरे हव। हा। विलास उदयसिंग जाधव, येनूर सुपुत्र शरद विलास जाधव, रेवाळ औरंगाबाद, येनू सामुती 101 रुपया मान मळे। धन्यवाद। हा, धन्यवाद, धन्यवाद। महाराज। हा? 900 रुपया फोन पे गेच आपले। पिसा पिसा मत करनी विशाल, मग पिसार बात रेगी मार केर जणार। पण मग चलो गो विशाल पिसा सारू। कत? पुणा ना, मुंबई ना। हा, बोला। हा, पण मार वहिनी कला। हा। काय लाया यार बाबा? काय लेगो पच महाराज तू? 440 करोड हार लेगो मार वहिनी सारू। अरे बा। हा। 440 करोड? हाव नी। महाराज, हार कवडी वेत्ती? 3.5 किलोमीटर लांब। हॅलो। पण पेरेवाळ बाई वेत्ती की राक्षसनी? बाई गुंडाळ नाकली ती गळे म। हा। रातभर मुकाम रेगो। जेवण मेळ येगो। जेवण कत यो? भंगारेम कत यो। तर वत नाही कळेन काय? मग ताजमहल हाटेलेम यो, कोंदेर घरी यो। मग वत घरेम जेवण करूच काय विशाल? हा। मग नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आम्ही एकेच जागे ते। जेवण करेल। भिकाऱ्यांनी वत राईस प्लेट लायन आम्ही। निरा थाळी धोयन रही। बाई, आज कधी आज वेळ तू? अरे असे चिलटा राव मुंबई मग। आणि बाई हो? ये बाई काय? ये पुरी काढेन, इंडा तळेन, हा, आलू छोलेन, कपडा धोयेन हमार। हा। येतून कामच काहीच रे। हा। बाईन काही घाटोच होत, पण इज्जत मार की देव। हा, कसं काय? मोर देवरेन कसं काय? हाव रे। देवरे ना। देवरे इज्जत। रातभर सोगो। कपडा इज लेगो तो दुसरं लेगो तो मग? कपडा भक्कमच विशाल मारकन रे, कपडा कपडा मत कर तू। हा। मग कपडा तोन दाब दूचू मग। कहा? हा। हा, कहा? मन का दाबीच? अरे थांब रे जरा तू। हा। पछ रातभर सोगो, नींद आई नी मन। हा, हा। कहा? सपना, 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 सपना। काय यार तो सपना? हा न, सपने मार वाया लागरो। जत खाली तिकीट बी होत बेस जारो जाणे एसटी मा। अब एसटी मा तिकीट न रगत संगी गाडी लेल ती कच। हा। पण संगी कन एखादी पुंगी वजाळो चाहे नी। इकत कजी आले रो, आडमुठ भाटा मारे रो। अब तोन कूचू म। आंधळो कु हसच, से लोक हसच। हा। आंधळो कु हसच? कु हसच महाराज? वर सामू देखो भाई, मत देखो। कु हसच? उरच रच हानो। हा। का आवेन? हा। वोन मालम छेन म हसरो चुक मार लाळ चुवरीच। पण रेगो विशाल रातभर। रेगो रातभर। 5 वाजता उठो। उठो। मार वहिनी कला। हा, हा। तू चाले, तार वहिनी काई की? तोन डिकीम ले जाऊ नाकन मा। म्हणजे का वो सर्कलवाळेर फोन आयो तो मना की हमार मनक्या गमागोच के लागो, तो भेंडीवालाम लाभगो मना। 4-5 लाख देन वेस ना काय, आपणो काई जारोच। कुणस लोक? सर्कल, काल सर्कल आई ती मार गामे मा। कुणस? सर्कस। सर्कस। कोरी केरी ती। हा। मा नवरा हरपला, मग हे काय? बेन परबाती 5 वाजता उठगो। हे नाकले जाऊची। पचवी चार 5 वाजता उठगो। हा। चाबी देना की मारकन। कशेर? तिजोरी। तिजोरी। 5 वाजता कत जावं लाग संडासेम। जोकला नानके आहे संडासेम। हा। गोमा। हा। अन वोत सोनेर संडास। जवा भिकान फोन लगाय पण यार mobile switch off. कहा? अरे खोरान कदाळीला मग खोदले जावा तो यार। हाव रे। सोनं? हाव रे। आजो। हॅलो। मनवर। मनवर। मनवर राठोड। माडी धणी। ले रे बापू, काट खाईस कानेन मारे। अरे, ले, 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 ले। हा। विचार। हा। मळणेर रोयो म। कहा? अरे मोकाट फंबोड्याम हांगेवाळो माटी। हा। अन संडासेम चलो गो सोनेरी। सोनेरी संडासेम। काय हो बाबा कला? हा। यम संडास आहे मग हमेन मोदीरी संडास मळीस। कसो काय? 12,000 एम कवाड वेचन खागे हा। हा। दी इटच। हा। नाप लगा मेलेच हानू साडी। हा। माई कुण छ याडी? एर मेळत छे। मेळत छे। करन तार गरू तार समजण आयनी रे, देव ठाडेवाळ। कोई जायनी। आ पामण कत मुकामी रे रेस? हा, हा। एक दनेम जा रेस। हा। करन प्रश्नच भिकारो। हा। प्रश्नेर उत्तर कुछ विशाल। क, क, क। हा? हा। बाबो, हो। याडी कुमार सा, बेटा ओला चार सा, याडी कुमार सा, बेटा ओला चार सा। ए कोनी हियो बाईर साहेबारा। हा भाई। कना दिटी सोता भरतारा। हा। झाला मेहदी उभार छ। याडी कुमार छ बेटा ओला। आहा, एक तास कला तुरीर लुचून, एक कला पळाटीर। वा। पण मग माई बरबटी नाक मेलो छून मनक्यान पटकेवा। हा। पग पकडन। कोण केरो तो हानू? ही वांदर काळो। हा। आपणेन काय करेर छ रे? चमकेर छे नी विशाल। हे ढोल खायर छे आपले। केस वेगी तो चालच आज मन। वा। मग तो कुछ बाथरूम लुकाय येंदु ती। केंदे ती? हे। भिकू महाराजन हराईस पण संगीताबाईन हराणो विन तो। कोनी? मनक्यारन बाहेरी बाथरूमच। मुंबई मध्ये देखणे तू। कबड्डी रेन काय? कसो काय? WWE काय करो? काय रच? काय रच? तोन कळे जोडी। काय रच महाराज? तारातरा येंडो किती गुंडी टोमा। WW केतने म्हणजे ओळखले रो। काय केला? WW। WW कोनी आहे? WW। अरे हा ऊज एकच। हा। शिळी थाळीम बाटी खाऊ। कसो काय? शिळी थाळीम कसो काय निकळो कोडे माई तू अतरी हाजरी लेरोची? याडी कुमारचा बेटा ओना चार छे। ए याडी कुमारचा बेटा ओना चार छे। आहा, भिका महाराजेन नीलाबाईन एक वात के जाऊ संगीबाईन। वा। तमारकन माल सोनो छ। हा। पण वेचेर टेक्निकल धुमक्यावाळे कनती लो। हा, निर्रा हागे पादेर वतणी छ। थांब रे। तमार गामेम परभाती मात्रावाळो मुसलमान आव जाव छ नी? हा, आई नी। सोयाबीन, उडदा, मुंगाचा, डाळवा, चोरीचा तांदूळ कंट्रूचा आहे का? अरे इकडे या हो सुधाकर महाराज, इकडे या, इकडे या। आलडा, आलडा आणलंच। कोण? मात्रावाळो कोरे सुब्या की बघ, आलोच लकडा तू। मात्रावाळो कोरलच। आणि ऊज मात्रा। हा। आपणे सोबत। हा। यात पिंजरेन भुसारी मार्केट छ नी? हा। बिजवाई सोबत वेचच मुसलमान। केर सोबत? बिजवाई सोबत। हे किमी बरकारे दोई बोंग्या। हे, उकच मग रोड छू असे गच्च। हा। पण मालम छेनी ट्रक गत दलडा पाडाच को। हा। 25, 30, 40, 50 ट्रक टन लेन आयवाळो ट्रक। ट्रक। तार चिकणी चेटी रोडेन खर्चाळो कर नाकू छू मग। वा। बारीक, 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 बारीक। बारक्या बालबच्यार मुंडो कोई चुमच? केर? बारक्या बालबच्यार मुंडो कोई चुम? चुमलच। कोई चुमलच हानू? हा। चुम्मा मारा। येर चुम बेन। कुणसे? गबर सिंगेर। कतरा देच पिसा? ए सर्कल माहित गमागो जे। महाराज, पिसा कतरा देची? 500 रुपया तू चुम ओर मुंडो। अरे, वा फटकन, वा। चुमनी। हा, जोरे, ए। अरे, 500 नगदीच नी वानी। हात जोडन विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तार चरणे कना। हा भाई। रांगेत चाले वाळे बळदेन एकणा लाईट कळच भेना। हा। म काई फोकनी फाकनी गावडी छू काई, सात आठ वेळा लाईट लगायेना। हा। मन इसारोच काफी छ जना रे। मन इसारोच काफी छ भेना रे। तम दोई महाराज एकडी दिवो भेनन, मन एकडी ती काढ दो जना। हा। जतरी कॉमेडी वज भिका महाराज तोन, संगीता तोन, नीलाबाई तोन। ए, तार भेन छनी ऊ। वरसाम किम जारो जाणा। केरसम? तार भेन लीलाबाई छनी। म बाईन काई कोनी केरो, कसं पर्यंत तू रे? वचत मधला ते जावतम। आचारी आंबारो तो आचार घालणार, रसेरो तो चोळा रस काढणं लागच। कसोच। ईज कसोच। ईज मांगणी सट। कसो कसो बंद कर रे तू? हा, कसोच महाराज। अरे बंद करू छू। हा, मग काय करू छू? मार सासू लागत लीलाबाई। माते मारती भेन कचावर भेन। लीलाबाई काही मत बोल। तार सासू तर घर जावतो उडी। आता मन काही न काही केरी जन कत गो तो फोकण्या तू। हाव, चालच, तार समजर लागच, काही वेनी। तोन चालच। केनीच काही वेनी, झालं कचप तू। हा। मोदी सरकारचं काही वेनी। हा। देखिया सुभाष हात निपटी, आपणो काही जारो छ। करू बंद हरी मारो भजन रे, भजन रे, भजन रे, भजन रे, आए। हा, जय हिंद, जय भारत, जय सेवालाल।